एला रंगई रंगई जी नी जुड़ाय, हाथे म लगाथे, का कथे वो? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत का मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही ओ। फब जाय तेकर नाम मेकअप। हाँ, दूसरा के मन भा जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी अति सुंदरी हे, पहुंचे लग गे। कैलाश पहुंचिन त तो संत मन ल देख के शिव जी कथे, "आव, आव, आव संत मन।" "काम होइस जी?" कथे, "कइसे नहीं होही महाराज? माता जी अति सुंदरी हे, अउ हमन तीन तिथि धर के आ गे, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शादी ल तुमन करत हो भइया, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे किहिस गा। तब तो देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो न की।" मड़वा डार दिन, इसने नहीं, समियाना वाला, डारा के मड़वा। अउ चमाचम डारा डार दिन, रात के हो गे अंधियार, उहां कहां हलोजन पाबे इसने, कते ट्रांसफार्मर खींची कैलाश में, उहां लाइन वाइन नहीं हे। त कइसे करन यार, अंधियार हो गे। कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी ल उलगही तब अंजोर होही, बड़े बड़े सांप।" इति देख ना, सांप निकलत हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अउ सांप मन ह मनी ल उलग दिन, एक दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे। अब मनी ल उलग दिन के अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी, तब जादा अंजोर ह बेकार हे। तब तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे, ये कथव का ये? हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेंसा गे, अउ का? कइसे? सही नेत्र सही जाय, ततका प्रकाश ठीक हे। एक काम करो यार, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। हाँ, रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर। कइसे नहीं जलत? कथे उड़ गे हे, कहत रहे। वो उड़े नहीं दादा। मनी हा, वो तो उगलत देरी, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही बांची, बांच गे का बाजा, कहां के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ आम गांव में की। इहां हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंगिया झनंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी ल बलाओ, शुरू करी, कइसे करी? लड़ंगिया झनंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका ल सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा बिहाव बर निशान ल बांध देबे। ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुती होहे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। गोंज गोंज के खाबोन कही। अब ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उतर जाही। त जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, तो कहा मार तो डारे हस, काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू करत हे दमाऊ वाला। अउ एक ठन अउ कथे, कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा में चघ जाहूं। सही बात हे। एक ठन अउ, हाँ, एक गोला, ये सियानहा हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। त ये गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहत हे, अइसन झन करो, नइ संगीत बिगड़ जाय। त तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग। त एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे। तेल हरदी लानथे। शिव जी देखिस ओला, ये का हे? तेल हरदी, ये चिटिया विटिया नइ चुपरों मैं। अई त ये त नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा के किस्सा खतम कर। अई रात भर चुपरा लागथे ते ह, रात भर चुपरहूं कथे, हव। त एक काम करो, भभूत ला लानो। त भभूत ह तेको 2 किलो होही महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ला लान, 3 दिन चुपराबे त नी सिरा। चिता के राख, हमन कोनो मर जाथे तेला छुआ मानथन। कइसे? हव, कोनो लानत रही तेला खुसर ओदा। लानही तेला देखबे या। अरे मरथे तेला देखे के। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अरे तत्व मिल गे तेकर का छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खाथन, अउ नी खाना हे तेला खाथन। उही आदमी छुआ माने के। बोकरा बरस बरस करथे वो। बोकरा ह, तो लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे। हे नी, तेला खाथे आदमी। मछरी, ते थूक दे लब ले लील दी। नी पतियाहू नी, त आज सांझ के जहू तरिया। अई कुड़ेरा वाला केहे दई रहा थूक के देखथन कहे। तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हे। गड़बड़ होगे ना? हाँ, त कर्म ल बना के रखो रे भाई, उही आदमी छुआ माने के कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात पात के का छुआ, सब अपन अपन कर्म में सब बड़े हे। हे नी, कर्म बिगड़ गे त समझ जाओ छुआ माने के। हाँ, खाना हे तेला नी खा, अउ नी खाना हे तेला खात हे, तब उही आदमी छुआ माने के दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख ल तेल हरदी चढ़ात हे शिव जी करा, हे नी? एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खइन पीन सुत दिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। त गा, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। हे, हे। मंगल गान अंते तंते नी। ता, चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना हे। तब तो नहाइन खोरइन अउ शिव जी के सिंगार पसंद नहीं हे। अउ भभूत ल चुपर डारिस हो। भभूत चुपरिस हे, बागंबर ल बांध दिस कनिहा में, बड़े जान सांप ल लपेट दे, खुले झन दो कहा कहे। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा, सांपे सांप के मौर, अइसे, अइसे वाला मौर बांधो, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे, देख ना देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हद्दे में। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधई त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हद्दे में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे वो। ता चेहरा छुपा के रखना, बोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना, पहिली गाना। अब के गाना ला बोले सकस ना सुने सकस, सब तमाशा हो गे। ता भगा के ले जाओ रा, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। ये बात हे नी। चलो, चलो, जल्दी बराती जाबो कही, तब तो देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचे लग गे। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। हे नी, अपन अपन वाहन में आथे देवता मन तैयारी करके, हे नी। सवारी होके आए लगे अउ जइसे देखिन हे, शंकर जी के दरबार पहुंचत हे देवता मन अपन अपन वाहन। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में देवता मन आए लग गे। अब बराती जात हे सजे संवरे हे। अब दूल्हा ला देखिन ते अकबका गे गया। हमन अतक सुंदर पहिरे हन जी, अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। का हो गे कथे, देख न महाराज, हमन अतक सुंदर सजे संवरे हन, अब ये दूल्हा ल देखबे जकहा बूता सही दिखथे। तुमन बने पहिरे हो ना, हाँ, छोड़ो जकहा बूता हे ते किहिस। ये एला शिव जी सुन डारिस, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत। हमर लइक ला हम बलाबो किहिस। अब भृंगी टेरे लग गे, अउ जइसे भृंगी टेरिस ना, तब भूत परेत मन ला नेवता मिल गे ददा। अजी कौ मुखहीन, कौ मुखहीन, विपुला मुख काहू। विपुला मुख काहू। विपुल नयना, जय हो। विपुल नयना, बहुपद बाहु। बहुपद बाहु। ये बात हे सुंदर। भूत परेत मन ला नेवता मिल गे, भूत परेत मन कथे, चलो रे, शंकर जी के बरात जाना हे। तब मइनसे मुड़ी तबला काठा धरिन अपन बाजा, मइनसे खोपड़ी के, टाड़ा नांग, टिड़ी निंग, अलग अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रा, फेंस, फूट जाही तौ टोर लेबो। हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी, अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी, अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा, चेंको, रेंको, ता, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे त पाट दे, नी भून दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, तब तो भूत परेत मन अपन अपन वाहन में बइठिन अउ पहुंचे लग गे का कहाँ? शंकर जी बरात आत हे ददा। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। नंदिया बइला मा जावत हावे ना, शिवा के छाला पहिरे हावे ना, हाथ डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, जइसे भूत परेत मन पहुंचिन हे कैलाश पर्वत, तो देवता मन देखिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू मन आही जी बरात, यहू मन जाही। कथे अब बलाए थे रे भइया रे, ते मन बरात लेगबो तो उहाँ बेइज्जती हो जाही, बड़े घर के बेटी हे। एक काम करो, शिव जी ल बोलो, भले एमन ला नेवता डारे हे, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहाथे, कहि कहो जाव। त नारद पहुंच गे उहाँ, हर हर महादेव। कथे, "आव, आव नारद जी, आव।" कइसे? अब देवता मन संदेश भेजे हे महाराज, कइसे? भले भूत परेत ला नेवता डारे हस, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहाथे। अइसे किहिस त तो भूत परेत मन घुसिया गे गा, हमन ला नइ लेवते त काबर, बरात नइ लेगे त काबर नेवते हे रे? हमन मसान गड्ढा म सुते रहितेन कहा। शिव जी कथे रे, मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो। सट ले आंसू ल पोंछ डारिन भूत परेत मन। शंकर जी थोरे बोलत हे यार, हमर अध्यक्ष हे, भूत परेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, नारद जी कथे, काबर नइ लेगन कहात हो? वाह, वो बड़े घर के बेटी भई, उहाँ बेइज्जती हो जाही, ये मन ला लेगबो ते। अरे त ये मन ला लेगबो त उकर बेइज्जती होही, अउ नेवता डारे हंव, ये मन ला नइ लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। त सबो के इज्जत बांच जाय रे भइया, ये बिहाव ल cancel करो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो के इज्जत बांच जाय, ये बिहाव कैंसिल कराव। हाँ, ये दे। आजकल तो जाय रथे त इज्जत ल बनाय बर तोला नेवता दे। आजकल शादी बर बिहाव बड़ विचित्र हो गे। तोला नेवता काबर दे हे कि हमर बेटा के शादी म आथे त हमर पाठ ल दाबही, भाई बरोबर खड़े रही, समाज के मन हमर कोई प्रकार के त्रुटि क्षमा करके इज्जत ल हमर बनाही कहिथे। जे परिवार पी तपनी तपथे अजरहा। कइसे? बरात जा रही त ओकर भांटो मन तपनी तपाथे, नी त ओकर कका बबा मन तपनी तपाथे। दूल्हा के ददा ह चुपे रथे, लेकिन वो मन ज्यादा पावर में रथे। हम दूल्हा के चाचा हैं कथे, त कइसे कर डारबे ते? त तो ठोंकथे ओला। नी सके ते मन वहाँ ट्रैक्टर डहार लेगही अउ ठोंकही, चाचा चे ते जइसे पाबे तइसे करबे का कही। आजकल वो चलत, त पावर ल मत बता ददा, तोर कतका पावर हे ते तोर इज्जत सम्मान में दिख जाही। अब मंदे पी गड़बड़ करबे त थोरे जानही के ओकर कका हे कहिके। अब भांटो मन तो तपनी तपत हे अजरहा मन। तुंहर घर के मन ल नी कहा वो, वो हमर गांव डहार के भांटो मन ला कहा। कैसा लगा मेरा मजाक? हाँ, कहे सारा के शादी हो गे ते बबा, वहाँ डेरोठी म दिया बारत हे। हाँ, मोर सारा हे ते हे। या। तो नेंगा करे बर लाने हे, बने बने इज्जत ल बना के राख, त तिही या गड़बड़ करबे, कहाँ बन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे सबो की इज्जत बाँच जाय, ये बिहाव कैंसिल करो कि देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ये शादी नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरय नी, अउ नी मरही त हमन ला दू चरही। ले लेगो महाराज, लेकिन बिहाव कैंसिल मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन हमन अघवा के जाबो बराती की। त शिव जी कथे, खड़ते तो हो, एके संग जाबो कहि कहत हो का? कइसे? ले ठीक हे, तुमन अघवा के जाव अउ बालूसाय खात रहो। अउ ते ह कथे, मैं एकरे मन सनहूं, त दूल्हा जेकर सनही तेला त बराती कबे का? ते अघवा के जा, तोला कुकुर नी पूछे। बात सही तो हे गा। ते अघवा के बराती जा रहे ना, घरतिया मन कथे, "रे चलो रे, नाश्ता ल धरो।" बरतिया मन आगे। कई झन पूछथे, "के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो नाश्ता देबो।" वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आहे गा। हाँ, चलो रे, लेगो। डबल मांगथे कहे। वो दूल्हा नी आही नी, तोला मुर्रा ल नी दे, मैं बता देथे। वो दूल्हा के त पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही त राजा बने। ये ओ देवता मन अघवा के जाबो कहिके बाजा तैयार करे लगिन गा। मृदंग बाजा, धी तीन ना, ना, धी तीन ना कहत हे। मृदंग बाजा, अब भूत परेत मन ला टेंशन हो गे देवता मन सन। हमन ला नी लेगन कहत रिहिस रे, अच्छा बजाव रे, इंकर बाजा दब जाय कि। अब मन हाड़ा बाजाय दादा, एक भांवर घेरिन ओमन ला। अब ये मन शुरू करिन बजाय के। ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। धड़नंग तिड़नी थर्रस थर्रस रेंगो रेंगो। से चलिस उंकर बाजा। भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग थर्रस थर्रस टेंगो। जब बाजा चलिस देवता मन कथे, "भगवान, इकर मन सन नी सकन तइसे लागथे।" हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे हो, अउ वहाँ बाजा म हारते हो, अइसे कहिके मन शुरू करे हे दादा। भोला के बराती राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। टड़नंग टिड़निंग थर्रस थर्रस चेंगो। जब रेतेक शुरू करिन, एमन मृदंग बजात हे, धी तीन ना, ना धी तोर कहाँ के ना धी तीन ना। इहाँ हाड़ा बाजा चलत हे। देवता मन मुड़ी गड़िया दी, शिव जी हाँसे लग गे। हाँ, अभी कइसे हमन ला नी लेगन कहत रहे, हम लोग बजाएंगे कि। शिव जी कथे, "ले रे भाई, मोर बराती म तुंहरे बाजा लगही।" ये भूत परेत मन खुश हो गे अउ देवता मन अपन अपन वाहन में चले लग गे। कहाँ? बराती हाथी म चढ़ के जात हे। ता हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। ये बात हे सुंदर। देवता मन बराती पहुंचिन त दूल्हा ला देखे नी रहा। ता गा, हे नी? इंद्र देवता ल देखिन हाथी म, कथे, "बस इच होही बहिनी दूल्हा," कहा। जाके पाँव परिन, "तिही दूल्हा अस बबा?" कथे, "नी हों दाई, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, बीच में रहा विष्णु जी, ओला पाँव परिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विष्णु जी ल पाँव परे लग गे। हाँ, प्रणाम देव। हाँ। आगू में हे ते दुल्हा के नौकर हों कथे। ते कोन अस बाबा? अइसे कही तब तो कहे लगे, मैं दुल्हा के दोस्त हूँ दाई। गाँव के मन खुश हो गे, भगवान, दुल्हा के नौकर अतक सुंदर, दुल्हा के ओकर दोस्त अतक सुंदर, त दुल्हा कतक सुंदर। सबले पाछू में रहे ब्रह्मा, चरमुड़िया। ओला पाँव परिन, प्रणाम बाबा कथे, खुशी रह। आगू में हे ते दुल्हा के नौकर हों कथे, बीच में हे ते दुल्हा के दोस्त हों कथे। अब ते कोन अस बाबा? ब्रह्मा फंस गे। दोस्त हों कहूँ तो दाढ़ी पाक गे, कइसे करंव? कोन अस बाबा? कही तबक जबक में, मैं दुल्हा के ददा हों कहि दिस ओ। मैं दुल्हा के ददा हों कहि दिस, गाँव के कथे भगवान, दुल्हा के नौकर अतक सुंदर, दुल्हा के ओकर दोस्त अतक सुंदर, दुल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दुल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बाबा, देखबे कइसे हे। ओ भूत परेत में, अउ उल्टा बइठे हे नंदी में। नंदी के मुंह ओती हे त शंकर जी के मुंह एती हे। उल्टा, उल्टा बइठे तेकर महत्व हे। पूछिन गा, हे नी देवता मन, महाराज, आन दिन तो अइसे बइठो सीधा नंदी में, अउ आज कइसे उल्टा बइठे हो? शिव जी कथे, देख भई, आन दिन नंदी में बइठो त सीधा बइठो, काबर मोला दुनिया ल घूमना हे, दुनिया ल देखना हे। अउ आज मैं ह बरात जात, त हमन अपन घर दुवार ल देखबो, ओकर घर ल नी देखन हम। संदेश, बेटी ओकर घर ले मांगत हस ना, त वो बेटी से मतलब रख, ओकर चीज बस से मतलब मत रख। शिव जी के संदेश। कइसे? त आजकल मांगे ल जाथे त एके झन बेटी ही कथे रे, उंच ल मांगबो। अउ तोर ससुर मरही तहन तोरे होही। अउ ओकर ले पहिली ते निपट जबे त तोर ह ओकर हो जाही। भई, गलत सोच मत राखता तो, काकोर मरना खोजत हते।